Hello guys, good morning. और आज तो हो गए थे हम घणे लेट उठण में। देखो कति दिन लिकड़ रहा, 8 बजण हो रहे हैं। यो करी थी रात ने मैंने इस सूट का तुरपाई, घणी लेट सोई थी, रात रात भर तुरपाई करनी पड़े। और आज है 8 तारीख। इब देखो मेरी सासू मोम क्या कर रही है नीचे जाकर ने। और मम्मी धो रही थी कपड़े, सारे बगड़ में कपड़े कपड़े हो रहे थे। पापा गए नहावे। और फिर यो सूट रह रहा था उधेड़ना, और मम्मी लाग रही थी रसोई में काम करण, अपना रोटी राटी बनाण लाग रही थी। और मैं बैठ गई थी सुबह सुबह सूट नए लेकर, क्योंकि मैंने काम। और फिर इतने में पापा नहा धो के खा के ड्यूटी के लिए निकल गया था गेट तै, वो देखो गेट में तै जान लाग रहा है। तो पापा निकल गया था, उसके बाद दे म्हारा काम होवे बाकी का। यो सुथरा बन गया, मैं सुगली रह गई। मैं तो सुगली रहूँ हूँ, है ना? हाँ भरे। दोनों माँ बेटा हाँ भरे, एक उड़े थे, एक आड़े थे। थम ल्याए नहीं थे सुगली ने ब्याह करने। तने पक्का बेरा मैं उस दिन नहा रही थी। क्यूकर बेरा? एक धड़ी मेकअप नहीं लगा। एक धड़ी मेकअप था, थोड़ा सा मेकअप करा था। यो सूट भाई मैंने इब सीमणा दिन में, यो भी समाई पा रहा है, देखो। इब इसने सीमूंगी थोड़ी देर में, पहला काम करना है। भाई नया गीजर लाए थे, उसमें आ री दिक्कत, अंकित ने गीजर तार दिया और मम्मी तो लाग रही थी अपने लत्ता को, और अंकित लाग रहा था इस गीजर ने देखण खातर, पैक करण खातर। भाई बेरा ही नहीं मशीनरी का, नई नई चीजां में भी आ जावे है घणी सारी प्रॉब्लम और परेशानी हो जावे। और फिर ये सूट कर दिए मैंने पैक, दो तो सिले ओड़ थे और एक बिना सिला था। तीन सूटां के ऑर्डर थे, ये तीनों सूट मैंने ऑर्डर पे काट दिए थे, दो सिले और एक बिना सिला, तीनों सूट इब अंकित तै दे दिए थे। और ये ऑफलाइन बेरिए देने थे, इसके बैग में घाल दिए। और फिर मैं आ गई मशीन पे और मन्ने देख्या यो सूट के हाँ मन्ने यो सीमणा है। और फिर मन्ने देख्या मशीन का हाल, मैं कहा हाँ यो तो सूट सीमणा है। और अंकित और मम्मी की वार्तालाप चली हुई थी। और यो था गीजर, मैं कही इब इसने क्यूकर लेकर जाओगा। और इनने मेरी गैल बनाई बूंदी, लेकिन उसकी वीडियो ना बनन पाई के बूंदी बनाई, तो थम बता सको के बूंदी बनाई होगी। तो ये आपस में कर रहे थे बात और इसका बैग पैक हो गया था। और मम्मी इसने समझाण लाग रही थी के करना है, के ना, के लाना, के ना, फलाना धिकड़ा जो भी। अपनी बाइक की सफाई रखा करो यो, और इसने किसी चीज का कोई वो नहीं है। हेलो। बाइक को पूरा बना ठना के रखता है। जी जी, आऊँ हूँ मैं, वे पीछे दिए 20,000। मैंने ठा लिया भाई झाड़ू, के घर हो रहा था भूंडा, तभी भूंडा। मम्मी देखण लग गए अपना फोन। अपने आप ने मेरे गाइज। सचिन वाली बात है गाइज। देखो कितना भूंडा ते भी भूंडा घर हो रहा है, भी वो झाड़ू तो मैंने साफ कर। तो तन्ने करया है। मन्ने क्यों करया, सब करे। पोचा मार के मैंने कति घर चमका दिया। झाड़ू पोचा हो गया था ही। देखो, इब मैं जाऊंगी नहाण। नहा ली थी भाई, नहा नू के ने, और मैं तो मैं घर ने करा ना करूँ, तो मैं इब जाऊँ थी नीचे अपने कमरे का ताला लगा के ने, क्योंकि दिन में मैं ऊपर आती कोनी, सूट साट सीमूँ। तो इब मेरा भाई आवेगा, तो मैं इब नहा धो के ने जाऊँ हूँ नीचे, उसके खातिर चाय पानी बनाऊंगी। और फिर मैंने चढ़ा दी चाय, क्योंकि वो आण वाला था, और दूध भी मैंने रख लिया मग्गे में, और दूध अपनी चाय में गेर के ना चाय की बनाण की कर दी थी फुल तैयारी। और फिर ये सूट था, इसके करनी थी मैंने इब तुरपाई, यो मेरा भाई लेके जावे। ये म्हारे गाम में ते दो तीन सूट सिमणे आ रहे थे, तो ये देने थे, तो इसके तुरपाई करण खातर भी मैंने विचार बना लिया। और फिर मेरा भाई आ गया था, देख वो बतलाण लाग रहा, और इतने में मैंने घाल दी थी चाय, और मैंने आप मग्गे में पहला ही छान दी थी ताकि ठंडी भी ना होवे, अगर 2-4 मिनट वो लेट हो जावे तो। फिर मैंने चा चू घाल के ने उसकी नमकीन नुमकीन तैयार करके ने कुरकुरे, तो मैंने उन दोनों के, मम्मी के और भाई के कुरकुरे बिस्कुट सब कुछ तैयार कर दिया था। एक फट्टा को ना। ये उरले आला चला दूंगी रे, परले ने। किसका फोन आ गया? पापा का? एक फट्टा को ना। हेलो। तीन। मैं तो देखता एक छान लिया था वो है। कौन सा वो है? जो ये सपना पहले है। बना उड़ने का वो है उसका। उड़ना से है। है ही, पर मम्मी ने राख लिया होगा पर। राख लिया ना, समझ गई। बेइज्जती मत करे। इतने क्यों ल्यावत हो? इतने कोने, थोड़े। थोड़े हैं ये। चाय पी रही हूँ। क्यों है? मत खा लो, ये नहीं उठो रही है। ये ना दे, चौकस। इनके भीतर रुपये भी हैं। आप देख लेगी मम्मी। वो तो नहीं। देख, आड़े है ना। थोड़ी महंगी। एक पापा की, एक ना। दो अंकित की, एक ये लोटा। एक सचिन की। दो डब्बी चूड़ी। ये मिठाइयाँ का डब्बा, ये मेहंदी। या नेल पेंट। ये तो मम्मी का फेवरेट कलर आ गया। गाजरी ना, या नील पेंट। पिंक, पिंक सी है। पिंक नहीं, गाजरी है। ये लोटा चावड़ा का। ये सूट। ये ना, तो लोटे नहीं पहले। ये न्यू खाली नहीं, उठा रख। यो एक सूट और मेरा और एक सूट मम्मी का पैंट बुरशट के नाम, उसका दिवाली के सीधे के नाम का, और ये करवा चौथ के नाम के। एक मिनट, ये करवा चौथ के नाम के, मतलब दो दो सूट है, एक एक करवा चौथ के नाम के और एक एक हमारे दिवाली के सीधे के नाम के। और इसमें बिंदी भी घल रही है, देखो, दोया में। और ये भी ना बंद कर दे, बताओ। एक मिनट, ये है पापा के नाम का, तो यो सफारी सूट है, ईब करवा चौथ पर सबके भेजे हैं। और एक सचिन के नाम की पैंट बुरशट और दो अंकित के नाम की हैं, एक तो दिवाली के सीधे के नाम की और एक है करवा चौथ के नाम की। और या है मेरी थाली सेट, देखो। खोलिए मैंने। न्यू की न्यू काट ले। देखो, यो मेरा अर अंकित का फोटो छप रहा है। या छालनी है, इनमें थाल पोस भी है। और यो गिलास और लोटा, इन सब पे म्हारा फोटो छप रहा है। कचरा मीठा करे जाए, एक बम रूठा, एक बम। और ये दो सूट मैंने कर दिए थे रेडी तुरपाई करके ना, और ओके रिपोर्ट इनकी कर दी थी। और फिर मैंने ये डाल दिए थे पन्नी में, क्योंकि मेरा भाई लेके जावे। ये दो सूट थे, एक जामनी और एक रेड। ये दोनों सूट हो गए थे रेडी उसके। उसने दो मांगे थे करवा चौथ तै पहला, तो ये मैंने रेडी कर दिए थे। और उसके बाद मैं बैठ गई थी मशीन पे अपना सूट सीमण खातर। मैं कहा, यो सूट सीम लूँ। इबे मेरा भाई आड़े था और उससे धोरे मैंने बनवाई थी वीडियो। तो यो सूट साट सीम के ने मैं कहा, तू बैठा रह भाई, मैं अपना गैल गैल काम कर लूँ। और फिर यो मैंने कर दिया रेडी और मम्मी करण लाग रही थी इसका एक्सपेरिमेंट। तो मम्मी ने एक्सपेरिमेंट करा और फिर मेरा भाई चला गया था जान खातर, 4:30 का टाइम हो रहा था और मैंने इससे बोली, बाय। ना ती डिग्गी में। एक चीज ना आगे टेक ले, होगी बंद। ठीक है, बाय। और पूछे पाछे फोन कर दिए। आज का म्हारा व्लॉग यो था, बाय बाय सारा ने। मेरा सासू नू काटे बस। यो है म्हारे व्लॉग में आखिरी में। सारे जने लाइक करा करो, सब्सक्राइब करा करो। नुए इनकी मेंटल मेंटल बात मैं थारे व्लॉग में दिखाती रहूंगी।